ਇਸਾਂ ਦਾ ਜੋਨੇ ਜੀ ਸਾਧੂ ਇਹਦਾ ਸੰਵਿਧਾਨ ਬਣਾਇਆ ਸੀ ਡਾਕਟਰ ਬੀਜ ਬਕਰ ਨੇ ਉਹਨੇ ਸੰਵਿਧਾਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਟਿੱਪਣੀ ਕੀਤੀ ਐ ਮੱਛਾ ਨੇ ਜਿਹੜਾ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦਾ ਹੋਮਲੈਸ ਹੈ ਉਹ ਟਿੱਪਣੀ ਕੀਤੀ ਉਹ ਰੱਜੋ ਤੂੰ ਇੱਥੇ ਤੂੰ ਅੱਜ ਕੰਮ ਤੇ ਵੀ ਨਹੀਂ ਆਈ ਅੱਜ ਮੰਨੂ ਦੀ ਸਕੂਲ ਦੀ ਬੱਸ ਲੱਗ ਗਈ ਹੈ ਨਾ ਇਸ ਲਈ ਉਹਨੂੰ ਛੱਡਣ ਆਈ ਸੀ ਹੋਮ ਦੀ ਬੱਸ ਪਰ 13 ਮੰਨੂ ਦਾ ਸਰਕਾਰੀ ਸਕੂਲ ਚ ਪੜਦਾ ਹੈ ਨਾ ਹਾਂਜੀ ਜੀ ਦੀ ਹੁਣ ਸਰਕਾਰੀ ਸਕੂਲਾਂ 'ਚ 200 ਬੱਸਾਂ ਚੱਲਦੀਆਂ ਇੰਦਾ ਫਾਇਦਾ ਮੇਰੇ ਮੰਨੂ ਵਰਗੇ 10000 ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਮਿਲੇਗਾ ਸਰਕਾਰੀ ਸਕੂਲਾਂ ਨੂੰ ਵੀ ਬਹੁਤ ਸ਼ਾਨਦਾਰ ਬੱਸਾਂ ਅਸੀਂ ਦੇਵਾਂਗੇ ਪਹਿਲੇ ਸਾਲ ਵਾਸਤੇ 20000 ਬੱਚੇ ਦਾ ਅਸੀਂ ਪ੍ਰਬੰਧ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਇਹ ਪਟਾਣੀ ਇਹ ਜਿਹੜਾ ਸੰਵਿਧਾਨ ਗਰੀਬਾਂ ਦਾ ਸੰਵਿਧਾਨ ਬਣਾਇਆ ਹਰੇਕ ਮਜ਼ਦੂਰ ਦਾ ਇੱਕ ਸੰਵਿਧਾਨ ਬਣਾਇਆ ਉਹ ਗਰੀਬਾਂ ਦੇ ਘਰਕੁੱਟਣ ਦੀ ਖਾਤਰੋਂ ਨੇ ਟਿੱਪਣੀ ਕੀਤੀ ਹੈ ਅਸੀਂ ਇਹ ਮੰਗ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਬਾਰੇ असीफा तो देना चाहिए होम मिनिस्ट्री तो गांह बात बयान ना दे असीफा देतीफा दे फिर गल करे अहम शाह वाले लोग अपने उठे बयान देंगे उस गल का पता है कि अहम शाह की चीज है चाहे जी सा संविधान बनाया सी डाटर अंबेदकर ने संविधान के खिलाफ टिप्पणी की अहमित शाह ने जो हिंदुस्तान का होम मिनिस्टर है और टिप्पणी की तो पता नहीं संविधान बनाया गरीबा संविधान बनाया हरेक मजदूर का संविधान उन्हें गरीबा गुटने की उन्हें टिप्पणी की है अस करते हैं कांग्रेस पार्टी बारे असीफा देना चाहिए होम मिनिस्टरी तो गह बात बयान ना दे असीफा देतीफा देके बहार आवे फिर गल करे अहम शाह वर्ग जो लोग अपने पुठे बयान देंगे इस गल का पता जीज़ा है कि की चीज है जी संविधान बनाया अंबेदकर ने संविधान के खिलाफ टिप्पणी की अहमित शाह ने जो हिंदुस्तान का होम मिनिस्टर है वो टिप्पणी की थी तो पता नहीं संविधान बनाया गरीबा संविधान बनाया हरेक मजदूर का संविधान बनया गरीबों ने कह कुटन की खात उन्हें टिप्पणी की है अस करते हैं कांग्रेस पार्टी बारे असीफा देना चाहिए होम मिनिस्ट्री तो बयान ना दे असीफा देतीफा देके बहार आवे फिर कर गल करे अहम शाह वाल के जो अपने उठे बयान देंदे लोगों ने इस गल का पता है कि अहम शाह की चीज है